भोपा, आगा सासराळा के घर हतो। हाँ, तो जा भाग लिया बीने। मैं कांई जाऊं, तू जा, फटाफट उठा लिया छोरा ने। अरे, बस थारी ठा, तू डांट जावे यार मने। ए मुंडो बांध मेल्यो तो के जाणे ली? अरे, फराणू डांट यार, फाकड़ी टूंडड़ी तो ठापो कुण बांधे तो बीने सब ध्यान थे। अरे यार, भोपा देख तू, ये करे तो यार, यहाँ का मौका पर। अरे नाट्या, तू जे डुंडो लाद री है, डुंडो डिलीवर ने पूछ। अरे डिलीवर डुंडो लाद री है तने, नाट्यो। गुंडो तो तू भी लाग रही है। अरे। लाग रहा था। ले चाल तो, टाइम खराब मत करे। मारी बात सुन, तू लिया बीने पटक गाड़ी में ले चालां। कहीं ले चल, दोनी चाल फिर। ले चाल रे की माँ दू भाई। अरे रोळो जाओ, मने बता दीजिए, मैं तो जाऊं घरां। अरे बंद रे, थने तर। बोलो मत, बोलो मत। काई कर रियो थे छोरा? काई ना कर रियो मैं तो। कर रियो थे यार, काई कर रियो? बाहर नंगे खींचा ने पीसा काट लियो। हाँ, वो तो बूट काट रही तो। पीसा था यार। गोपाल, गाड़ी ने स्टार्ट ही राख भाई, जे छोरा ने पटका, रवाना है ने? हाँ। बास मत कर जा, काई स्टार्ट ही राख ले तू। स्टार्ट ही राख दे, बाहर है, मैं कलसिया लेर। कलसिया ने? हाँ। छोरा ने लेवा जा रहे थे, कलसी लेवा जा रहे थे। अरे, वी का नाम ही कलसिया छे। अरे। हाँ, ठीक। जल्दी कर दियो। हाँ। दे देगा, छोरो कदीम छे। ओ बेटो, थारा दादी टूटरा के कन्ने। हाँ, बेटे तो, बेटे तो, अमर मूली की नंगे कर बकड़ीन छे। बाया मूली, बा थारी ठाटू तो बड़ी ने, बा माता पेड़ा ओड़ी ने पाने तरी थे। हाँ, पकड़ी, पकड़ी। हाँ, बा ढांग लेन टाल रही थे। तो धीरे बोल दादा साहब, काई साहब सिंह, तू जा, तू जा। जा कहीं भी छोरा ने लो पार बुला ले। हाँ, सुन जाए बे। कुण छोने लो, कुण छोने लो? क्यों? वो तो बीटे तो गुलपी ते टाना टा। हाँ, दादे ससुरो तो कौन छोने पण मुड़ी कने वाजन नहीं जानी चाहिए। कौन जावे? आपा तो ये ईटा बुर बुलावला। अरे काई मर के दाग रही थी तक। अरे कुण छो थे? अरे तो मैं चीजें देवाला दे। अरे तू जाजे मने उठा ले जाला। हाँ, कौन उठा ले तो मारी तो। अरे तू मत जा ले, उठा ले जाला। कलसिया, कुरकुरिया ले जा, कुरकुरिया। ओ कलसिया, लॉलीपॉप ले जा। ले कुरकुरिया ले जा, कुरकुरिया। अरे मैं टॉफी आयो बगन कहूँ, पैसा हो तो बात करो। ओ, फूफा, पैसा मांगे तो। हाँ तो भरन तो हाँ, बेटी लॉलीपॉप ले ले, भरन डेट आपने। हाँ। गाड़ी में बैठ ले चल, मोदी टुआ वाला तेने। पैसा पड़े तो गाड़ी के मायने खूब उड़ का। अल्लाह, अरे। बता दियो तू ते। आ रोड कदीन जा रे दी? आ सीधी मुसलमान जाली। ले, सुन। देख। ए, पीसा ले ले, पीसा ले ले। फाटे खोल, फाटे खोल, बच्चे, बच्चे, बच्चे। ये छोरी भाग्यो, छोरा ने कुण ले गयो? हाँ, दादा, कुण आगा? गाड़ी वाला और कुरकुरिया बेच वाला। दो दो गाड़ी सी दिखी थी मने। कुण आगा दादा? खाना मन तो दिखे भी कोने और पगां भाग्यो भी कोन जाए। काई होगो? चाल्यो कोन जा, माछू तो किला मारी छे पगां। काई होगो दादा? अरे छोरा ने ले गया उन्हें ने वो कुरकुरिया बेच वाला। कुण आया दादा? कुरकुरिया सा बेच वाला सा। कुण ने लेगा, कलसिया ने? हाँ। अरे राम रे, अरे उन दौड़ी दौड़ी गाड़ी थी। दौड़ी दौड़ी सी गाड़ी सी थी। वो पकड़ के खोल, करके खोल। अरे, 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 पटक, पटक, मायने पटक। भाग, भगा, भगा, भगा। बजा, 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 बजा। दादी ने बजा। नहीं दे माई बजा। अरे कुण छे रे, कुण छे? रुको तो सरी। अरे पूतड़े काटे रुको तो रे दादा। दादा कलसिया ने लेगा। भाग्या दादा कलसिया ने लेगा बे कांटी। अरे काई हो? कलसिया ने लेगा, हाँ? मारा कलसिया ने दादा, मैं मर जाऊंली, मारा कलसिया ने लेगा। कदे? बे बाहर कांटी कुण छे, मारा कलसिया ने गाड़ी में गाल लेगा। मैं तो दिखे कोने और पगां कोन चाल्यो जा। तो दादा मैं काई करूं, मारा अरे बेटा, पुलिस में फोन करो। पुलिस ने फोन करूं? हाँ। ले दादा, पुलिस ने पुलिस ने फोन करूं, पुलिस ने ये रली बेटा। ले दादा, थे बात करो, जल्दी से बुलाओ, बन मारा हेलो। हाँ, कौन बोल रहे हो? हम इधर से बोल रहा हूँ, करिया के पास हूँ। जो हमारा दो तान पकड़ के ले गया, कौन दौड़ दौड़ गाड़ी है और लेर भाग गया, जल्दी आओ आप। हाँ, मैं आ जाऊंगा, लेकिन आप ये बताओ कि बच्चा कितना बड़ा था? इस रास्ता नाडा के पास में है, चौराया। चौराया तो है, लड़का कितना बड़ा था? लड़का 6-7 वर्ष का था। अच्छा, अच्छा, कितने लोग आए थे? तीन चार था। अच्छा, और को गाड़ी कुरकुरिया ले गए? कुरकुरिया सा देता बच्चा ने, मैं नटियो भी जो बच्चा ने, म्हारे तो पगां में दर्द है री छे, सुणूं कोनी, चाल्यो कोनी जा, बच्ची हार की छे मने तो। अच्छा, अच्छा, घबराओ मत, मैं आ रहा हूँ अभी। अभी जल्दी आओ तो आप, फिर रात ने कद ला देगा? आजा, आ रहा हूँ, आ रहा हूँ मैं। जल्दी आ जाओ। दादा, मैं तेरी बात किडनैप तो कर लिया, पण कोई घरे नहीं जाए आपणे जीवा ने। उतर, उतर। जेठ का मरगा बारी खूब जा उठे कोनी। ले फूफा। हाँ। चलां। बे, तेल पाणी का पैसा दे दियो। आई दे दी तो छोलिया जी। दे देना, दे देना। दादा, दादा, ये दिखा रहे जो बार थाना में जाऊँ ना, मैं रुको। जा। गाड़ी कुण की जा? तनी पकड़ ले बेटा। अरे यार, दे दे यार, थाने हाथ जोड़ूं, तेल पाणी का, तेल कोनी यार। टाम हो जाबा दे। अरे, वो कुरकुरिया रे तो काढ। टाम हो जाबा दे, छम मिल जालो तन, मरे मत। अरे डड्डा। कदे जाए, जा, रुक जा। एक कुरकुरे दे दे, चल। मैं दे दे, पीछा लागे दे। आजा फूफा। तूने पिलान तो थकचेर फुल होगो। हाँ, नहीं, नहीं, होगो, होगो। या माल थारी खातर काई भी कर सके छे फूफा जी। अंदर बैठ रे। ले, सुन, वो पापा की जरूरत कोनी छे। ले पकड़, ए तो पकड़ कुरकुरिया। निका खाडे बाहर लॉलीपॉप। ए लॉलीपॉप। हाँ, हैं? मुंडा मेले ही राख। हाँ, रोल तो को लोक। अरे चिंता ही मत करो, 1 घंटा बाद में 10 कुरकुरे और 10 लॉलीपॉप ले जाओ, हम रोवी कोनी। ओ थारी, वो तो खावड़ा छे रे भाई। ये तो, ये मान ले थाके घरा रे बाऊ रंग ने तो बरन तो आई गोई में। और घबरा जे मत, मत थारो पापा ही तो जाने चाहे तो। तो फिर पकड़े क्यों तो मने? अरे, तू कोनी समझे यार? मजबूरी ते नाटू बेटी की। छोरा छोरी वाली बातां कोनी। हाँ, मन भी जान गो कोनी। हाँ। हाँ। तो खा पीर मस्त रहो। हाँ, टेंशन नहीं मत ले। बेटे, खीजे मत तो कहे पापा ही करे जा किडनैप। हाँ। वो तो कोनी के, वो तो कावड़ छे बिया बिया। हाँ। अब फूफा, तू तो राख लीजे अडे रुखाली की। हाँ। मैं जाऊँ छूं अब, बकरा चालो माच गो लो घर। अरे दादा, 2 घंटा की बात हैगी। हाँ, तो मैं जाऊँ छूं, जात तो खुला छोरो कर जाए, छोरो चाहिए। हाँ, छोरो तो चाहिए, छोरी दियो भाई अंडे तो। अरे फिर देख, तू मैं क्यों ला, ये मान ले तू, हैं? मैं जाऊँ छूं अब। तने प्लान समझाएड़ो देख। हाँ, प्लान समझाएड़ो। बिया तो बिया ही तेरे लोग। हाँ। जदी काम हो लो। ठीक, ठीक। ठीक, तो जाऊँ छूं मैं, हैं? मैं ज्या लीका चलाई तू तने, हाँ, हाँ। बा लीका ही टालनो छे। ठीक, चल। बीनणी, तू कहते आवे कोनी, या उबड़ पकड़ गया हाली। एक्टर तो जाए पसंद। ठीक, चल, मैं जाऊँ छूं फिर, हैं? ठीक। हाँ। डरी टेंशन मतलब बेटी खा। अच्छा, जा रहा हूँ छूं मैं, हाँ। ठा ले, ठा ले, लॉलीपॉप ठा ले। राम राम सा। राम राम बाबा, राम राम। क्या नाम है आपका? हमारा तो सो चंदा है। एंट्री करो नाम। क्या बात हो गई? हमारा दोवता को पकड़ के ले गया धोली धोली गाड़ी वाला। मैं इसमें चालिया भी नहीं जा, आए दिख्या था मुझे। कितने लोग थे? तीन चार आदमी दिख्या था मुझे। अच्छा, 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 अच्छा। बच्चे के पापा का नाम क्या है? बच्ची ने पूछो। नाथू दादा, नाथू। नाथू? हाँ। और आप उसकी मम्मी हो? हाँ, हाँ। आपका क्या नाम है? मूली। अच्छा, आपने देखा किसी व्यक्ति को? हाँ जी सर जी, मैं तो खेत के माइन छी, मने तो दादो आवाज लगायो, जद मैं तो भागी भागी आई, माई जट ने लेर भाग गया। लेर भाग गया गाड़ी ने। आपको किसी पर शक है क्या? अजी महाराज, मने तो कोई पर ही शक कोनी। मैं तो कोई असो कोई माको दुश्मन भी कोनी बोल रह्यो। कांटी कुण आया है पूतड़े काटे मारा छोरा ने ले भागा। तो गाड़िया नंबर कोनी दिखे रे? अजी मारो दादो दिखे ही कोनी, मारो दादो दिखे कोनी, काना कोनी, आ पगाऊं चाल्यो कोनी जा। अरे बाबा जी, गाड़ी के नंबर वंबर थोड़ी देखे। गाड़ी तो मैं पड़ेड़ो ही कोनी, गाड़ी का नंबर। काई करया थे जिंदा है, काई करया थे, काई धूल उड़ा रहे जो? हाँ? ध्यान नहीं रखो तो छोड़ दे रखो। जी सर, ये बुढ़ापा में काई करे तो असो चाले कोन जाए। कोई बात नहीं, कोई बात नहीं, कंप्लेंट दर्ज करो इनकी। कत्ता बजे लेर गया? अब टाइम तो घंटो एक बार हो गयो दीगो बस। हाँ, अब तो टाइम ही हो जाए। टाइम भी कोन आवे। सर जी, थे थोड़ा सा जल्दी सी हेर ले आओ मारा कलसा ने। फोटो वोटो है क्या आपके पास? हाँ, बच्चा की फोटो मैं दे देसू थाने। दादा, कलसा की फोटो दे दियो आने मैं। हाँ, दे दे। लो, देखो। फोटो दे दो। वो है बच्चों। आ फोटो थां कन ले लियो, थांका फोन में ले लियो। मैं फोन में खींचूं। हाँ, फोन में खींच लो। जल्दी सी जाओ थोड़ा सा। तो खर्चो पाणी तो दियो। दादा खर्चो पाणी मांग रे। खर्चो पाणी तो बाहर कोई पेंसिल ही कोनी आ री, म्हारी कोई कमावा की हिम्मत कोनी। अब बच्चा ने पालन पोषण, म्हारे कन काची टुकड़ा। काई कोनी। काई कोनी, बी बच्चा ने ढूंढ ल्याओ, दे देला थाने। अच्छा तो बाबूजी ये बताओ, ये बच्चे का बाप क्या करता है? बच्चा का बाप तो महाराज बठे हैदराबाद नौकरी करे छा। अच्छा, अच्छा। काई की नौकरी करे छे? हाँ, तातरिंग की। तातरिंग? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो वो इनको साथ नहीं रखता है क्या, बच्चे के और बच्चे की माँ को? बीकी मम्मी लड़ती है उनको। अच्छा, अच्छा। अरे बच्ची को। अच्छा। जो क्या करे भाई, वो बच्चो पढ़ावलो, जो बी बच्चा ने पकड़ ले गया। नहीं तो इसका पति क्या सही है क्या या खराब है, गलत है? सही है, बियां तो सही छे, पण बा मारा रांदे छे बी बच्चा ने, सासू। पति ने। सासू रांदे छे। अच्छा, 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 अच्छा। इनका नोक संस्कार बैठने नहीं देती है वो। हाँ, अब बैठ बाट नहीं देती है। बस जेळू नीत उठ कलेश करे बा। चलो, वो तो बाद की बात है, हम आपके बच्चे को ढूंढ के लाते हैं पहले। कोई अड़ोसी पड़ोसी हूँ तो व्यवहार बढ़िया छे ने, अड़ोसी पड़ोसी उठवा दे। हाँ। बढ़िया छे ने व्यवहार अड़ोसी पड़ोसी हूँ। पूतड़े काट्यो कांटी, कुण आयो, यो कुण लेगो म्हारा कलसा ने, थे काई भी करो। चलो, कोई बात नहीं है, घबराओ मत, हम अभी जा रहे हैं, ढूंढ के लाते हैं। ले आओ महाराज। भाई, कोई पर शक है, कोई पर 36 को आंकड़ो हो तो बता दीजिए। चल, चल, चल। महाराज, कोई पर ही कोनी सर, थे तो म्हाका कलसा ने 20-30 तो दे दियो, चाय पाणी का। चल, इनके पास तो जाओ, बात तो। तो जल्दी सी ले आजो म्हारा कलसा ने थोड़ा सा। जल्दी सी हेर ले आओ त्यां। देखा दादा गया तो छे, देखा अब काई करे छे, म्हारो कलसियो मिल जाए तो चोखो छे। पुलिस आगी, बाहर हेर ले आओ अब तो। जागा थोड़ी धरती के छेवड़ो भी हेर ले आओ, घबराओ मत बेटा। दादा। कलस्या, मनी टूका यार। मीठी, आयो तो मजो। ले मन भी टूका और। आयो तो मजो देख, थारी मम्मी कोन दरावे तन टोपियां। देख ले फूफा जी, नटुड़िया आ रिया, माले तन खूब टुआवला। और थां घर डार मत कीजे, भाई फूफा जी मारा पापा ही फटड़े था मने, है ने? कलस्या, मैं मूती करके आता हूँ, है ना? तू खा ले कुटुरिया पुरटिरिया। अरे तोरा कलस्या, अरे दे, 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 थारी, दे, थारी। अरे छोरा कियां किडनैप होगो, छोरा को ध्यान कोन राखो की? छोरा कियां किडनैप होगो, थे ध्यान कोन राखो की छोरा को? कुण लेगा बीने? ए, छोरा को ध्यान कोन राखो? ध्यान अड्डे ही खेल रियो छो और खेलता खेलता नी बठे गेट के बाण कोई कुरकुरियां की सी थैलियां बतार मैं छोरा ने मना करता करता ही ये मको भाई खेल रियो छो। ये तो कुण लेगो, ध्यान कोन राखो की थे? कांटी धोली धोली गाड़ी थी। अरे। काने कुण थाने कियां पतो चाल्यो? हैं? थाने। काई? कलसो किडनैप होगो जिको थाने कियां ध्यान चाल्यो? वो तो अखबार के मायने देख्यो छो मैं, अखबार में फोटो आई छी कलसिया की, कचे गुमशुदा होगो जो मारे तो आंख्यां में आंसू कोन डटिया मारा कलसिया। अखबार में तो कढ़ाई कोनी मैं तो। हैं? कुण कढ़ाई तो पकड़बाळा ही कढ़ाई छे। नहीं, इयां की तो ये आ जात है। ए चोरी डकैती कार, आंका तो बन कढ़ाई कर जात है। अच्छा। ओ। हाँ, मैं तो अब ध्यान कोनी बुढ़ापा में। नहीं, ये आ जात है तो। इतनी जल्दी दादा अखबार में कढ़े हुआ गी। हाँ। आ जात है तो, आज की आज, आज ये तो छोड़ो रे, यान की बात। कुण ले गयो, देखे कुण की थे, कुण चाबे? कांटी अब आंतरा मन दिखे कोनी और मन तो काला काला दिख्या था। बाग रे पकड़ लेता बने। बाग गयो ही कोन जा, चाल्यो तो कोन जा। मारो भी तो माथो फोड़ियो था। थारो कुण फोड़ियो तो? के फोड़ियो था जंदाड़े? हाँ, कोन फोड़ियो पावणा, अन्ना गात को गात मत गोळो। काई गात मत गोळो। ये कान फोड़े था? तो गाड़ी का नंबर नोट करिया कोने? नंबर में काई पडेड़ा चांगी। चाल छोकरियो। आ छोरी पडेड़ी आया आंतरे खेत में थी। कोन देख्या नंबर तो? हाँ, हाँ। शकला भी कोन देख्या बाकी। हाँ, हाँ। चलो, पुलिस वाला ने कह दिया बे गयोड़ा है, हेरबा भी देखबा गयोड़ा भी बाहर लियाओ देखर भी। हाँ। पुलिस केस करबा ताणी कुण कियो थाने? अरे ये का तो कोन, अब ये रे कुण बच्चा ने? अरे तो मन तो खेता है थे केस कुण थाने थे तो बड़े चामू को बड़ो काना के दिन में आवला। मैं कटे तो घर ही छो मैं तो। मन कांटी घर आ गया तो। ओ, जिथे कटाओ सोच मिलियो तो। मैं तो बठे हैदराबाद की सोध्यान। बठे ताई कुण कह दिया, मैं तो जिंदगी में कोन गियो बठे। अब थांको बाप ही कह भाई बठे हैदराबाद नौकरी करे छे। वो काई की नौकरी करे छो? कान तातरिंग की कां की। मैं तो काई कोन करतो, घरे ही छो। तो जाणा पुलिस वाला गयोड़ा है बाहर रियो। चलो सुणो, बा पुलिस वाला ने तो इयां कह दियो कि तो लाद्यो म्हांको छोरो तो। नहीं, नहीं, कोन लाद्यो। हाँ, बना लादे छोरा ने, बना ये किया कदे थे लेन लेगा तो। मैं क्यों ले जाऊंगा? तो फिर मुली देख। ये नटो तो फिर छोरा नहीं, नहीं, दादा, ये कोन कर सके, ये ना भी म्हारा कलसिया ने घणा ही चावे, ये कोन कर सके यां। मैं तो प्यार करूं छूं। पुलिस वाला ने नटो तो कुण हेरेलो बेटा? मैं। पुलिस वाला हेरेला। ओ थाको जुआई हेर ले रहा हूँ ना मैं। तो द्या। मैं दबंग छूं, डॉन छूं मैं तो मैं। नहीं, नहीं, थे एकला मत जाजो, बे चार-पांच गुंडा थाने एकला ने पकड़ लेला तो ये काई करेला? हाँ। मैं सल्टा दूं सबने। ले जाओ पुलिस ने। नहीं, मैं सबने सल्टा दूंला। पुलिस ने साथ ले जाओ, ये कोन पार पड़े, उजाड़ के माने का बंदूकियां खाना काई काला काला चा। मार कनी भी बंदूकियां काढ दूंला, बाकी मैं छोरा ने लियाऊंला। मैं वचन दी तू मोली, तू रो मत। शाम पहली पहली। हमारा कलसिया ने ले राम ने काई। शाम। मन हमारो कलसिया। रो मत, रो मत, रो मत। शाम पहली पहली। हाँ, शाम पहली पहली। थाको दोईतो अंड लादलो। लाओ द्या। हाँ, फिर छोरी कंधावला मारे साथ। हाँ, छोरी तो कंधावला फिर। कलसियो ले आओ थे तो मैं चल चालूंली, मारा कलसिया ने ले आओ थे, मारा कलसियो। एक अत्ता चावला तो छोरी ने कंधावला। हाँ, एक ट्रचो में तो मैं बाहर ले आयो, ये लड़ाई बॉक्सिंग करवा रो। ले आओ तो जा। कलसियो ले आओ बेगा, सबे गुंडा पूतड़ा काटा ने लेगा मारा कलसिया ने। तू टेंशन मत ले मोड़ी, मैं यूं गयो और यूं कलसिया ने पाछो ले आयो। तो ले आओ शाम पहली पहली मारो कलसियो ले। ते जीव ने मत उठाजो। जीव ने काई, रोटी पाणी कोन बारी। हाँ, मैं आगो कब तक घबराओ मत। आगे तो भी बच्चा ने यार ले आओ। बस मैं यूं गयो और यूं आयो, ठीक? तो जाओ, जल्दी से जाओ। ठीक, जाओ तो मैं आशीर्वाद दो। हाँ, खुशी रहो। हाँ। एकला मत जाजो, नहीं तो थाने भी ले जाओ, बच्चा ने यार आर ले आओ दे। अब बात आ ले जाऊं थाकी लाठी। ला, ले जाओ, ले जाओ, लाठी तो ले जाओ। कलसिया ने ले आओ तो ले जाओ, अभी ले जाओ। नहीं, तो मैं बंदूकियां चलाऊंला। हाँ, जाओ तो, जाओ तो। कलसियो लेर आ जाजो शाम पहली पहली, मने काई कोन चाहिए, थाका हाथ जोड़ूं मैं। फोन कुण को आगो? फूफा को। हाँ फूफा। अरे नाट्या डड़बड़े दी। काई गो? अरे बा बावली औलाद भागी। हैं? पकड़ीन भागी। अरे यार, एडी नी भागी जे बा डरावड़ी नी आपणा ओड़ी ने। अरे तू मरवावलो। आरी तो। मरवावलो ते यार, मैं तने एक बीड़ी पीबा लगो, त्यान तो बेटो भाग दो। आगो, आगो, आगो। अच्छा, बिन पकड़ना। ठीक। अरे फूफा, पकड़, पकड़। अरे ओरियो, सालन पकड़। अब कटे जा दो। अरे माँ ने। आयो पकड़ में। पकड़, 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 पकड़। भाग, भाग। अरे थारी, ये बावली चाले तो पकड़ में ही थारू यार नटू। मारा तो पग होय दुखे या। थारी माँ ने जो। ये तो आटी तो नरी मोड़ी ताना टाई ठाई देनी थी। आटो पटे चाला के। अरे कलसिया तारा लॉलीपॉप पड़गा। ए, अजी ने। अरे डड्डे में पड़गा। अरे अड्डे पड़गा, अड्डे। छाने ठीक। लपक ले। आगो पकड़ में। पकड़ जा लो। हैं। साला ले चल। दो चार झापट की दे साला के। अरे बैठा, बैठ। अरे बेटी का बाप, अत्ता कुरकुरिया रे धरा दियो, भागबा की काई जरूरत छी तने? मन मारी मम्मी की याद आ रही थी। अरे मम्मी कोई भाग थोड़ी जा, आज आज पापा कनी रह जा। हाँ, राइट इन सारे थोड़ी जा। ये तो जावे लाग, अब चाले ला, काई रोज है यार। तने काई ठा देनी थी मूली। काई, बट काई खेता आपा। हैं, आए तो तने लेना का देना पड़ जाता। हाँ। ले कटे, चल। कटे छोड़ दिया आपने? आई तो। मरा दिए तो। ले, मैं जाऊं तो फिर छोड़ दिया अब। अब मत फिर डरावड़ी नी चालू तू। ठीक, चल जा। ठीक। हर्षा, थारी मम्मी पूछे के भाई कुण ले गयो रे तन? कीजे मत, कदे मत जाणू ही कोनो, हाँ? नहीं खेलो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई। अरे ल्यो भाई, आरतिया की थाली लेर आजो, कलसिया लियो मैं। मारा कलसिया, मारा पेप को। ल्यो, ल्यो, ल्यो। ल्यो, लिया ही तो थाका दोईता ने। कटे लाद्यो? ओ बलात के मायने छो, 10 तो गुंडा छा, बाके मायने इया कूटियो, लड़ाइयां हुई, गोलियां भी चाल गई मारे दो चार। ए छुड़ा लेर आई छूं। निकल गई थी कचे? हाँ, एक अंडो निकल गई। हाँ। अरे बेटा, नीका छे कोने, इन खाणू दाणू दिया छा कोने? हाँ, नहीं, ये तो नीका छे छोरो, तो काई कमी कोने। या, मारो नात्यो घणो ही छो के दादा देख लिए मारा कलसिया ने। ओए बा, पुलिस आल आई कोने? पुलिस आऊं कठे काम हो छे। दादा जाबा दे पुलिस ने, आपणो कलसियो चाहे छो, आपण तो आपणो कलसियो। नहीं, ते मन यही मानो छो कि नहीं, खूब बढ़िया काम करिया। धोक दी छो। खुशी हो। हाँ। नानका होनी चाहिए। हाँ। खानदान घर देख्यो छो मैं। हाँ, नहीं, ये तो हाँ, देखेड़ा छे। हाँ। देखेड़ा छे थाका बाप दादा ने। मारा दादा ही यान का मामला में तो तेज छो। हाँ। हाँ, खतरनाक छो। खतरनाक। मानगा थे सूर्या डॉन का बेटा छो। हाँ, चलो, अब तैयार करा दे तो फिर। खतरनाक छे। हाँ बेटा, नाल कत्ता गुंडा मुंह को छोरा ले। 10 गुंडा छा, 10। ना हो। हाँ, मारा कलसिया का कठे दिया तो कोनी। देबा तो दिए ही कोनी मैं छोरा के कठे। हाँ। ये तो फिर छोरो थके तो कोने, राख्या तो छोरो छे। छोरो किए थकलो, छोरे ने तो लॉलीपॉप और कुरकुरिया रे खूब खुवाया छा मैं। कुण है? हैं? कुण खुवायो? बे बठे छोरी खुवाया छा। के खुवाया छा? हाँ, बे तो मैं इन छुड़ाबा गयो छो, जद बे खाली कोतले देख्यो छो। खाती तो बे खाया छा, इन खुवाया छा। जा को, देखो एरिया, लॉलीपॉप मुंडा में छे। हाँ, भाई इधर आया थे। हाँ, अब तो थाकी छोरी ने तैयार करा दियो फिर। छोरी ने अब ओली को डांडो तो न्यारो रूप को। फिर? और फिर शील माता का आगता लाग गया। फिर कद खंदाला तो? फिर आखा तीज के पर कोई ब्याव सावा मंड जाला, आखा तीज पाछे खंदा। हाँ दादा, तो हाँ। अतरा दिन मैं काई करूला? ते काई करेला, ते रोटी पोजो और मांगजो और खाजो। तो ते तो काई थाकी मम्मी रोटी कोन देते ही थाने? कोन दे? न दे तो बस्ती में मांग लेबो करो। कोई दे ही कोने। गांव का तो दे देला टुकड़ो। कोन दे? एक महीना की बात है। जद बात हुई छी आपणे भाई ते छोरा ने लिया और फेर खंदा देला। छे पण अब आ ओली को डांडो और रुपका और अगता लाग गया। संकट आ जालो आपणा घर में पाछो, देखो आपणा पहली संकट आयोड़ो, अब भी टले जो आपणो कलशियो मिल्यो को ब्याव को भी बैठवा को छे डोल। तो इको तसा को काई कराला? हाँ, छोटा सा कोई छोको छे। तो इको खर्चो कुण लगालो? खर्चो मैं लगाऊंला। हाँ, जद कोई बात कोनी। खर्चो तो मैं ही लगाऊंला। चलो, ल्यो, तंबाकू अम्बाकू तो पाओ फेर। तंबाकू पियो। हाँ। ले, ते चाय, तू चाय बना लिया, चाय बना लिया। उजाला, उजाला। ठीक है दादा, मैं चाय बना ले रहा हूँ। हाँ। हाँ, चाय तो बना लिया। हाँ। ए, पुलिस वाला किया आ गया? कदी ना आया? अन तो खेद्यो के तो लद्यो, लद्यो। पुलिस वाला का। हाँ, खंदा दियो, अन तो खंदा दियो। अजी जाओ थे सर, थे तो माको कलशियो तो मिल गो मान तो। अजी पूछताछ तो कर लिया बाजू माने। अब काई पूछताछ है, काई पूछताछ? रुको, काई पूछताछ कर लिया, लादे इलाका छान मारा। मारे फावणू लिया एक मानो। अजी जो पकड़े जे जिन सजा तो मिलनी चाहिए। तो। अरे बाबा जी रुको, कोई बात नहीं, तुम्हारा पावणा लिया, हमने भी तो पूरा इलाका छाना है, इधर बिचून, इधर बांडोला, केरिया, चारों तरफ ढूंढा है। चल, हो गो काम। चारों, आप ढूंढ तो फिर बीच में मल। तू डट रे, ओए, तू कुण छे? हैं? इंक्वायरी करवा दे ना माने। मैं इको पापो ही छूं। हाँ, डट जा। बताओ ना ने। 2 मिनट। पापा थे। आगे तो शकल ही न मिल री, पापो कर जियो। अजी तो सर मिल गो, तो कोई बात नहीं, पेले वाला, पेले वाला को छे, पेले वाला को। अरे कोई बात नहीं, इसका बयान ले बच्चे का। हाँ। इको काई बयान? क्या करें? तो बयान तो लेंगे यार, मुजरिम। अरे बाबा जी रुको, आज इस बच्चे को पकड़ा, कल किसी के और के बच्चे को पकड़ेंगे। नहीं, मैं हाथ पग तोड़े। जो मुजरिम जे बिन सजा मिलनी चाहिए। सजा मिलेगी। मने आने बता, एक मिनट रुको। अरे बाबू। बच्चा का बयान ले रहा। पागल छे तो। ए, डोकरा। सोटी की देर भगत। हाँ, पुलिस वाला सोटी ज्यादा बोल रही है। हथकड़ी घाल के जेब बंद कर दूंगा अभी। रिमांड में चढ़ा, बेलन फेर दिया नहीं का। पाछे कड़े कल जाला आपणे। हाँ, रुको। चल, ले ले बात तो बयान। ले तो नहीं, जल्दी से। अरे चुप। माता पे छिड़की जी सर थे ले, बंद कर देला। छोरा ने थाना में जानी पड़ जालो। छोरा ने भी। हाँ, जट्टा कोनी छोरा ने तो नहीं ले जावा दे थाना में। अरे थाने में नहीं ले जा रहे बाबा, इससे पूछते हैं। छोरा ने गाडो पकड़ राखजो थाना में, मन ले जावा दीजो। छोरा ने तो पकड़ में लीजो, पण बड़े पोस्टमार्टम करा ला थाना में। हाँ, थाना में बोल खंदावा छोरा। नहीं को काहे गला थाना में ले जा रही कचरा को, जानवर को। रुक रे, ये क्या पुसर पुसर हो रही है? कौन ले जा रहा है थाने में? बच्चे का बयान नहीं लेंगे? मेरे को तेरे पे शक हो रहा है। अजी मारो नाम लगाओ छे। ए, पुलिस वाला। हाँ, वो पड़ियो। ए, पावणो कौन ले जाए? अरे तो बाबा जी बच्चे को पूछेंगे नहीं क्या? आज तो आपका बच्चा उठाया है। कल किसी को और का उठाएगा तो बच्चे से पूछेंगे, भाई, हुलिया कैसा था, कैसा दिखता था आदमी? और उठाएगा, और उठाता है, पावणा थोड़ी उठाता है। इन तो बोली कोना छोरा न तो। छोरा न तो बोली कोना। अरे, बोली ना होगी तन। खाणो कोनी खानी का। ए, यो झूठ बोले जी, यो। तू चुप इधर, ओए। साइड में और। अब बाबू, तेरा नाम क्या है? कलसियो। अच्छा, तू जानता है तेरे को किसने किडनैप किया था? हाँ। ठीक तो चलो, मैं तो जाऊं छूं फेर घरां। बाहर ही जा रहा तो नहीं। मोड़ा हूंला फेर। जाओ, पण मन थोड़ा घणा खर्ची तो दे जाओ। अरे, इंटायर जावा दे पूरी, फेर जाजो। तसल्ली राख। ए, जाबा कोन दे। अरे, मां की गाड़ी हूं छोड़ रहा हूं, बाहर डट जा 2 मिनट। अब आंको तो काई करां तो? हैं? अरे, चुप बंद रहे, साफ बात कर रहे हैं ना, बीच मत बोल, साले के एक चांटा खेत दूंगा। आज बुलावे ठाडी आवे, अठे तो आपणो जोर ही कोनी चाले। अरे, तू कहाँ जा रहा है रे? इंक्वायरी हो रही है ना। भाई, साधन सुधन कोनी मिलेला मने। मला क्यों साधन? अजी किराया का साधन सूं जाऊंला, फेर मलेला कोनी मने। अरे तसल्ली राख, बार बत्ती वाली गाड़ी छोड़ो टेट घरां। हेलो, इमरजेंसी छे थोड़ी सी, मैं तो घरे जाऊंला, घरे हूं फोन आ रियो छे। अरे तसल्ली रख, वो तो वक्त बताएगा, तू घर जाएगा कि जेल में जाएगा। हाँ भाई कलसिया बेटे, तू बता, वो तेरे को किडनैप करने वाला कैसा दिखता था? वो तो मारो बापू ही थो। हैं? यही? यो? अरे तेरी। अजी, अजी देख, छोरो नाम लगावे छे। अरे, साले खुद के बच्चे को छोरो निका, निका किडनैप करता है। अजी निका, अरे, अजी देवे छे। अरे, देवे तो मन्ने। खुद के बच्चे को किडनैप करता है। अजी, अजी छोरो। अरे सुनो, सुनो, क्या यही पकड़ा था बच्चे को? अजी मारो ही लागो। हाँ। हैं? ए, झूठ है, खेचे। अरे, अरे, टोपिया लगा रही है, टोपिया था के? अजी, हाँ, वही पकड़ लेर गो जो। अजी झूठ है, छोरो चुकल गो, छोरो चुकल गो, खेबा। की जमीन पे रखा हम। जल्दी, जल्दी चाहिए। हाँ, ए, मारी जल्दी तो जल्दी चाहिए। लाला, मैं कोन जो। थान तो कितनी टाइम लागे? हैं? तो था पर विश्वास कर, मैं लेके मारा ही छोरा ने पकड़ ले। अरे बार, अरे बार, अरे बार, अरे बार, मंगरी तोड़ दिया। ये कहीं थे बचाओ कोनी की तो? बचाओ कहीं, बचाओ कहीं, पड़ना दूध। अरे बार। हैं? वो ले जाएगा छोरा। अरे, अरे, करेगा ऐसे काम, हैं? अरे बार। अरे, अरे बता कौन कौन शामिल है? रुक रे, 1 मिनट, कौन कौन शामिल है? मैं और मारे फूफो जी था। अच्छा, अच्छा। वो कहाँ पे? फूफो कड़े रह जा? वो घर रहो जा। बताओ कितना था? अच्छा, ये बता, किडनैप क्यों किया? अजी आलो, मैं सर, बच्चा को ले जाके छाने। सर, ये बात बताऊं? हाँ, बता। बता दो। बे कहीं छे, हमारी बीनणी छे, ओ मार दादे ससुरो छे। या तारी बीनणी जितनी खूबसूरत है, ये चोर ने कड़े मिल गई। तो बीनणी क्या खूबसूरत नहीं होती है क्या? तो चोर के बयान लिख तू। इने ले जाओ थे इने। ओ मारा ही छोरा ने ले गयो यो, तड़का ने मन्ने भी किडनैप कर लो यो। चोरियां करे। नहीं, मूली, बात तो सुनो। हाँ। जब फेर मारी बीनणी जो इन खंदा रिया कोने, एक दिन मातो फोड़ खंदा दिया मारो। जिसु इन कहीं छे। एक मिनट रुक। आपने इसका सिर फोड़ा है बोल रहा है ये। नहीं, नहीं जी, नहीं, मारो दादो नहीं। ये आपका नाम लगा रहा है। नहीं, आरोप ही लगा रहा है, बच्चा ले गए आरोप सांगे शनिवार। अरे तू तो ये बता, किडनैप क्यों किया बच्चे का? अजी बताई ना, हमारी बीनणी छे, ए दादे ससुरा छे, जो खंदावे कोने, जो मारी बीनणी ने कहीं छे एक्टर पसंद छे। अच्छा। जिसु मैं देख्यो भाई, आपणे छोरा ने उठार आपे एक्टर बन जावां, फेर खंदा देला। अच्छा, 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 तेरे को पता है बच्चे को कुछ हो जाता, डर जाता, इसकी डेथ हो जाती, उसका कौन जिम्मेदार होता? हाँ, पापो ही तो छो के मैं तो। क्यों पापो? पापो मार बम जे गई। नहीं। मारियो कोने, कुरकुरिया खुआयो बेटा तने? नीची आवाज में बोल, नीची आवाज में। लॉलीपॉप खुआयो? अरे ज्यादा साहूकार बनने की कोशिश मत कर। और कौन कौन था इस क्राइम में शामिल? मैं छो र मारो फूफो जी तो भाई खिए तो मन तो। फूफो कड़े रहते तारो? अच्छा, वो कहाँ मिलेगा? वो ठेका पर होलो। नाम काई फूफा को? नाम ऐड करो। मजनियो। सर जी, ले जाओ इने, पटको थे जेल में ले जाओ, मारा ही छोरा ने किडनैप कर ई बा बेलन फेरना डर जाओ तो टेंशन मत ले। हाँ। मन जेल में खंदा ली तू। मैं तो थारा आज जाऊं ना, काल तू जा जेल। अरे तेरी तो लंका लग गई 8-10 साल के लिए, तू तो गया अंदर। गया अंदर। चल बेटे, तेरे को लेके चलते हैं नए ससुराल में, वहीं करेंगे तेरी मान मनवार। अजी मन ले जाओ छे। बेलन फेर जो बड़ा खतरनाक निकले आदमी। बेलन फेर देंगे, टेंशन मत लो। इसको तो ऐसा ऐसा मारेंगे, ऐसा मारेंगे जो जिंदगी भर याद रखेगा। हाँ, इसको धोना अच्छे से। अच्छा नहीं आवे। टेंशन मत लो। ये काई करिया तो? चुप, साहब जी, साहब जी। हाँ, हाँ, साहब जी, इन तो मो कूटूंला बाप को। हाँ, हाँ। दिन क्या मैंने कूटिया। बिल्कुल, एक क्वार्टर मार के फिर ठोकेंगे।